बलरामपुर कुसमी नगर पंचायत के अविश्वास प्रस्ताव ल लेके मतदान म कांग्रेस के अध्यक्ष गोवर्धन भगत ल मिली जीत। बलरामपुर जिला के कुसमी नगर पंचायत के अध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाय के नोटिस दे गे रिहिस हे। फेर आज मतदान के बाद फैसला हो गिस कि नगर पंचायत के अध्यक्ष के पद म गोवर्धन भगत अभी भी बरकरार रही। उनकर कहना रिहिस हे कि ये सत्य के जीत हे, काबर कि उनला ज्यादातर पार्षद मन के समर्थन मिले हे। इस जीत हमारा जीत नहीं, हमारे संग भाई का, सबका जीत है और हमारे संगठन का, सबका नाम हो इस जीत पे और सभी को साथ लेके चलेंगे और सब मिल के साथ चलेंगे ताकि हमारे कुसमी नगर पंचायत का विकास अच्छी तरह हो। दूसर कोति भाजपा के पार्षद आनंद जायसवाल के आरोप रहिस हे कि कांग्रेस के अध्यक्ष ह पार्षद मन ल पैसा देके खरीद के उनकर समर्थन हासिल करे के प्रयास करे हे। ये मामला में सामरी के विधायक चिंतामणि महाराज के कहना रहिस हे कि कांग्रेस के सरकार ह पाछू 4.5 साल में जनता के कल्याण बर जतका काम करे हे, ओखरे समर्थन में कुसमी के नगर पंचायत के मतदान में कांग्रेस के पार्षद मन समर्थन करिन हे और जनता के विश्वास दोबारा से उनला हासिल होए हे। हमको मजबूत करने के लिए अविश्वास लाया गया, नहीं तो हम किस जगह पर खड़े हैं हमको पता ही नहीं चलता। अविश्वास होने से हमको ये लगा ना कि हमको गिराने वाले हैं, गिराने वाले हैं, तो हम मजबूती के साथ खड़े हुए, हमारे सारे लोग मजबूती के साथ खड़े हुए, तो इसलिए वो अविश्वास लगाने वाले साथियों को भी मैं अपने तरफ से धन्यवाद देता हूँ। हालांकि ये जीत में कांग्रेस के जउन अध्यक्ष हे, ओला जीत मिल गे हे। एखर बाद भी भाजपा अउ कांग्रेस के बीच में राजनीतिक खींचतान आगू भी जारी रही, अइसे कहे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।